मन संचालक के आदेशानुसार 2-4 मिनट चर्चा सुनल जाओ। देखी दीदी, जहां से भी गुरु भाई गुरु बहन जाइल बा, खाली एक ही गो सोच बा कि शिव हमार आपन गुरु हो जास। आज ये भी गुरु भाई गुरु बहन आइल बा, ओकरो मन समझ जाओ कि शिव आपन गुरु हवन। बस ज्यादा इनमें कुछ नहीं करे के। गुरु के आदेशित कर्म करे के बा, गुरु जौन कहले बारे तौन करे के बा, दया मांगे के बा, चर्चा करे के बा, प्रणाम। अरे गुरु हवन तो प्रणाम तो करही के बा दीदी। ये चर्चा के माध्यम से खाली हमनी के ये बतावे नहीं सब घूम घूम के कहीं कहीं भी जाके कि आज तक ले जे घर घर के महादेव, घर घर के बाबा रोला चली एगो उनकरा से एगो ही रिश्ता बनावल जाओ। गुरु और शिष्य के एगो ही रिश्ता उनकरा से बनावल जाओ। आ एगो रिश्ता बनावे खतरा दीदी मात्र 3 गो सूत्र बा, एकरा के करत रहल जाओ, एकरा के करत रहल जाओ। आ जानतनी साहब लिखे नहीं है, साहब कहबो करेंगे कि शिव गुरु से आया हुआ ज्ञान जीवन जीने की कला सिखलाता है। दीदी कुछ ना करे के पड़ी, खाली ये 3 गो काम हमनी के कर लियाओ, सारा काम अपने आप होखे लगी। जे करत ओकरो से देख ले, जे नइखे करत ओकरो के देख ले। आई रनिहा दीदी मंजू दीदी तो बतावत रनिहा कि रौरा अपने आप थर्मामीटर से नाप ली कि रौरा छोड़ देले बनी तब कैसन बानी, आ करत रहनी तब कैसन बानी। ज्यादा इनमें दिमाग लगा के जरूरत नहीं। गुरु के महिमा जानता नहीं दीदी, जानता नहीं दीदी गुरु के महिमा। साहेब बताई ले कि गुरु के महिमा का 1-2 मिनट में एगो बात कहत नहीं। गुरु के महिमा साहेब बतौले बनी। एक बेर जौना बेरा ये देश में अंग्रेजी शासन रहे, जौना बेरा ये देश में अंग्रेजी शासन रहे, ओ बेरा एगो कोर्ट चलत रहे। एकेगो हाई कोर्ट रहे वेस्ट बंगाल में, एक हाई कोर्ट रहे, बाकी लोअर कोर्ट रहे, लेकिन एगो हाई कोर्ट रहे वेस्ट बंगाल में। एक दिन का भइल कि ये धरती के एगो गुरु, शिव गुरु तो बड़ी दूर के बारे में दीदी, ये धरती के गुरु ओ कोर्ट में गई एक दिन। कोर्ट समझता नहीं लोगन, जहाँ फैसला होला, न्याय होला। वो धरती के गुरु एगो गईले आ जाके कहले कि जस्टिस महोदय, जज साहब से कि काल रौरा एगो कोर्ट में, काल रौरा एगो कोर्ट में हमारा चेला के एगो केस आई। बात समझ ली दीदी, गुरु का होले। गुरु अपना चेला खातिर कहाँ तक जा सकत रहे। चेला उनकर जानते नहीं कि गुरु कोर्ट में पहुंचल बने काहे खातिर कि काल रौरा एगो कोर्ट में हमारा चेला के एगो केस आई, ओकरा के खारिज कर देब। ऐसे कि हमार चेला हो, वो गलती नहीं खे कैले। निचला अदालत से, मैंने छोटका सब को अपर कोर्ट से ओकरा फांसी के सजाए मिल गई बा। एजा कोर्ट में आई तो ओकरा के माफ कर देब। ऐसे कि हम जानतानी कि वो हमार चेला हो, गलती नहीं खे कैले। जज साहब कहले कि गेट आउट, जल्दी यहाँ से निकल जाओ नहीं तो अरेस्ट करा लेगा। ऐसे कि कोर्ट केस जाए से पहले अगर जज से रौरा जाके कोनो ई करतनी तो उसमें कानूनी अपराध बा। कहले कि गेट आउट, आप जल्दी यहाँ से चले जाइए, और नहीं तो मैं आपको अरेस्ट करवा लूंगा। बात समझ में आओ दीदी? कहले कि ठीक बा जज साहेब, रौरा ओकरा के खारिज कर देबू, चेला हमार हटे, वो गलती नहीं खे कैले, ओ केसिया के खारिज कर देब, ओकरा के बरी कर देब, निकाल देब। जज साहब कहले कि जल्दी यहाँ से चला जाओ नहीं तो गिरफ्तार कर देंगे। वो आदमी धोती कुर्ता पहने हुए था, निकला, लेकिन हिंदी बोले लगनी तो वो निकल गई, चल गई। कहले कि जज साहब ये काम तो रौरा करे के पड़ी, कहते हुए वो चल गई। बिहान भैया उनका कोर्ट में वो केस जब आई तो वो जज साहब निचला अदालत के कानून देख के, ऑर्डर देख के, वो जज साहब ओकरा के फांसी के सजा दे दले। केकरा? जज साहब का नाम रहे सर जॉन उंड्रप। आ उ जे गई रहे ओकरो नाम आगे चल के हम बताए तनी कि अपना चेलवा खातिर गई के रहे। कोर्ट में जब केस आई आ निचला अदालत के फैसला देख के वो जज साहब ओकरा के फांसी के सजा दे दले। 1 महीना के बाद वो जे धरती के गुरु रहे ओकर नाम रहे विद्या बलड़ौ। वो गईले वो जज साहब के कोर्ट में,
वो गुरु धरती के गुरु अपना चेला के जहां से वो फांसी का ऑर्डर दे दिल रहे, 1 महीना के बाद वो कोटवा में जाके कहले वो जज साहब से कि थैंक यू मिस्टर जस्टिस, आपने मेरा बात मान लिया, मेरे चेला को बरी कर दिया। बात समझ में आवत दीदी? ये तो फांसी के सजा जस्टिस दे दिल, लेकिन ये जाके कहते रहे कि थैंक यू मिस्टर जस्टिस, लाख लाख धन्यवाद बा, रौरा हमरा चेला के बरी कर देले बनी। जज साहब कहले कि व्हाट नॉनसेंस, हम तो ओकरा के फांसी के सजा दे सकल बनी, ये सब होइए नहीं के सकत। अपना कुर्ता के पैकेट में से निकलले वो कागज जना पर जजमेंट लिखाई रहे वो कर नकल, कहले कि जज साहब एकरा के पढ़ लिया, रौरा अपना कलम से हमरा चेला के केस के खारिज कर देले बनी, ओकरा के बरी कर देले बनी। कागज जब नकल दहले वो जज साहब के, तो जज साहब देखले कि हम तो अपना कलम से बरी लिखले बनी कि खारिज, आ ऊ लिखले रहले फांसी आ लिखाई बा बरी, खारिज होता। जज साहब कहले कि तनी ओरिजिनल कॉपी कोर्ट में से मंगवावल जाओ। ओरिजिनल कॉपी आई कोर्ट में से आ दोनों के मिलान कइल गई, ओहू ओरिजिनल कॉपी पर लिखा गई रहे कि चेला के बरी कइल जाता। दीदी ये धरती के गुरु के ई कमाल हो, हमनी के जीवन में शिव गुरु बारे, जे गुरुओं के गुरु हो, जे गुणाधिपति हो, जे देव के देव महादेव हो। अरे सरकार का बताएं, ज्ञान के निर्माण होला दीदी। अरे हमनी के ज्ञानदाता स्वरूप पहले सन, ज्ञानदाता स्वरूप पहले सन, ज्ञानदाता कह जाला ज्ञान देवे वाला के। अरे ज्ञान के निर्माण होला, वैसा निर्माण, सारी शक्तियां सारा ज्ञान वहीं से चलता है। वो हमार गुरु होन, कितना अच्छा लागेला दीदी जब हमनी के कहिले सन आ यही जौन वचन देले बानी सन, जौन हमनी के वादा कइले बानी सन, ए वचन पर बस हमनी के कायम रहल जाओ कि हे शिव रौरा हमार गुरु हमी, हम राउर शिष्य हमी, हमरा पर दया करी ना। आ खाली शिष्य कहला से ना हुई दीदी, शिष्य बनल जाओ, हमेशा याद रखल जाओ कि हमार गुरु शिव आ उनकर शिष्य हई, हम शिष्य के होके के कैसन चाहिए। दीदी ये सब बात कहते हुए समय हम तनी ज्यादा ले लेनी, अब आगे के कार्यक्रम खतरा मन संचालक के आदेश अनुसार हुई दीदी। फिर से अगला मुलाकात तक ले रउआ लोगन के चरण में हम प्रणाम करतनी, हमरा प्रणाम के स्वीकार करी। हे महादेव, अगर रउरा शान में गुस्ताखी कइलो के तो रउरा हमरा के माफ करे, हम राउर शिष्य हई महादेव।